अस्सलाम वालेकुम नाज़रीन, माया सना गुल तां ॾिसी रहिया हो न्यू मैरान न्यूज़। खुंबी बरसात जो चम सॾिजे थी। सिहारे उन्हारे में पियल बरसात में खुंबी ज़मीन जो पेट चीरे निकिरी ईंदी आहे। आम तौर ते खुंबी ॿिनि क़िस्मनि जी थिए थी। उन हवाले सां रिपोर्ट पेश करे रहियो आहे यूसुफ आसकन मंगरियो। रोहिड़न कुंभटन ऐं थूरन वारे थर जूं हुस्नाकियूं ई पंहिंजूं आहिनि। बहार जे मुंद में दड़न पासाड़न में बीठल फूगन मां फूगी फोगेसी थिए। कंडनि मां सिंगरियूं किरड़ जे वण मां केर ऐं पक्का पचन उते ॼारनि मां वरी धोरिया अछिया ऐं ॻाढ़े सिरा पेरूं पचन। ऐं जॾहिं सावणी जा ककर गजे गजे वसनि था त मारू माण्हुनि जे हिन देश में कुदरती तौर जिते पिपूं मरीड़ो लुलर लूणक अड़क चिबड़ मिया आम थियनि उते अची भेटनि ते अखड़ तोड़े पुलछ धरती में वेकर बेकर भुरट सेण चिड़ियाल नीलगाह नुसरन उते आला ज़ाके वारी खुंबी बथिए थी। खुंबी बरसात जो ॼम सजे थी। सियारे उन्हारे में पयल बरसात में खुंबी ज़मीन जो पेट चीरे निकिरंदी आहे। आम तौर ते खुंबी ॿिनि क़िस्मनि जी थिए थी, हिकु भिट खुंबी ॿी सिंधी खुंबी। भिट खुंबी मां कारो अटो ऐं सिंधी खुंबी मां ॻाढ़ेसरो अटो थिए थो। खुंबी बाड़ी या कुरट जेतिरी वॾी थिए थी, जॾहिं त खुंबो थोरो थुलो थिए थो। खुंबी हूं त इस्लाम कोट मिठी ऐं बदीन जे पट्टी समेत सॼी वारियासे इलाइक़े में थिए थी। अछड़े थर में वरी खारियो माडेर भूॼार गंगार तोड़े अछड़े जी देहन में जझे तइदाद में थिए थी। थर में ॿार औरतूं ऐं बुज़ुर्ग खुंबी खुप जे लाम में पुए गोश्त जे शीखनि जियां सजाए चूंडे गॾु कनि। ज़रूरत खां वधीक हुजे त विकिरो बकनि देसी परदेसी बाई सवासणी खे तोहफ़े तौर ब मोकिलियनि। खुंबी जो अक्सर अघु 2 खां 250 रुपयनि में ख़रीद करे 3 खां 350 रुपयनि में विकिरो कई पई वञे। कॾहिं जजी अचे त मार्केट में अघु करे न अचे त वाधारो थिए। खुंबी मां कीमूं कढ़ाई तोड़े सादी भाॼी बि रधी वेंदी आहे। खुंबी खे हकीम हिकमत जी दवाउनि में बि इस्तेमालु कनि था। खुंबी ते केतिरनि ई शाइरनि शाइरी पुण चई आहे। सुगड़नि ॾूर सिंगार चया सालखनि गुजारतूं चयूं आहिनि। हिकु गुजारत में खुंबी ते घणी मशहूर आहे। साथी रिपोर्टर यूसुफ आसकन मंगेरियो न्यू मैरान।